जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, सबसे पहले आप मन ला तो नवरात्रि महापर्व, शरदीय नवरात्रि महापर्व के आप मन ला सब झन ला गाड़ा गाड़ा बधाई। मोर जम्मो भाई बहिनी दीदी मन ला, सब झन ला, मोर छत्तीसगढ़ वासी मन ला, मोर भारतवासी मन ला, सब झन ला नवरात्रि महापर्व के हार्दिक शुभकामनाएं संगवारी हो। तो संगवारी हो, अभी अब तो मोर घर के भी काम बुता तो होगे, झाड़ू पोछा बर्तन जो भी हो रोजमर्रा के जो काम रहिथे वो तो होगे हे। ओकर बाद संगवारी हो, अभी नवरात्रि चलत हे तो मैं तो पूरा 9 दिन के उपवास हूँ। त अभी फिर काम बुता होगे हे, अब नहा वहा भी डरे हूँ, फिर मैं तैयार हूँ, माता रानी के पूजा करहूँ। अभी 9 दिन के तो उपवास रखे हावो मैं हा, अभी 2 दिन होगे, आज तीसरा दिन हे। अब का है, थोड़ा थोड़ा अब तो अनाज वगैरह नहीं खावत हूँ, अब तो थोड़ा सा वीकनेस आवत हे मोर में। पता नहीं संगवारी हो, अचानक नस वगैरह में भी थोड़ा दर्द शुरू हो गए हे। त संगवारी हो, आज हे माता रानी के तीसरा दिन। तो संगवारी हो, माता रानी में आज तीसरा दिन माँ जो पहिनथे वो ह नीला कलर के साड़ी। तो महू ला आज शौक लगिस संगवारी हो, चलो महू हा, माता रानी के कृपा हे तो महू आज नीला कलर के साड़ी पहिनहूँ। और माता रानी ह तो हर नौ रूप में अपन अलग-अलग मस्त सुंदर-सुंदर कलर के साड़ी सुग्घर असन मस्त पहिनथे संगवारी हो। तो मोला भी मन करिस हे, चल तो माता रानी ल पसंद हे तो वैसने महू थोड़ा सा साड़ी वगैरह पहिनो करके। तो मैं पहला दिन से पहिनत आत हव संगवारी हो मैं हा। अब जो भी हो, अब ठीक है संगवारी हो, अब मैं तैयार हूँ मैं हा, फिर ओकर बाद माता रानी के पूजा करबो संगवारी हो, ठीक है। स्वागत है संगवारी हो माधुरी यादव के ब्लॉग मा। त संगवारी हो, मैं पहिन डरे हूँ अब नीला साड़ी, कइसे दिखत हूँ, अलवा जलवा तो दिखत हूँ, मात्र साड़ी ही पहिने हूँ संगवारी हो मैं हा। त संगवारी हो, अब मैं करहूँ माता रानी के पूजा। पूजा अर्चना करे के बाद मैं अपन जाहूँ ऑफिस जाहूँ संगवारी हो, काम बुता ल तको देखे लगथे। तो थोड़ा सा मैं अब पूजा पाठ करहूँ, ओकर बाद ऑफिस जाहूँ संगवारी हो, ठीक है। तो चलो थोड़ा पूजा पाठ करत हूँ। अरे, मैं हो गए हूँ तैयार नीला साड़ी पहिन के, जो माँ ला पसंद है। माँ ला जो नौ रूप हावे, 9 दिन वो अलग-अलग कलर पहिनथे। तो यही अपन श्रद्धा भक्ति के हिसाब से महू हा चल तो माता रानी के प्रिय है, तो चल महू हा ए बार साड़ी मला 9 दिन में नौ कलर, अलग-अलग कलर पहिनो करके। तो संगवारी हो, पहला दिन मैं हल्का व्हाइट पहिने रहे हूँ, कल तो आप मन शॉर्ट वीडियो में देखे होहू, लाल पहिने रहे हूँ, और आज नीला पहिने हूँ संगवारी हो। तो मोर मन इसे अब छोटे-छोटे इच्छा है संगवारी हो, और ज़्यादा कुछ नहीं है। बस माता रानी ह आप मन के मनोकामना पूरी करे, लइका मन आप मन के सब अच्छा रहे, सब घर परिवार अच्छा रहे, मोरो ल माता रानी मनोकामना पूरा करे संगवारी हो, बस यही कामना है और कुछ नहीं। बस छोटे से ही इच्छा ही थे संगवारी हो, अच्छा से रहो, खाओ पियो और आराम से रहो, बस यही इच्छा है संगवारी हो, और कुछ नहीं। माता रानी हमेशा घर ला हमेशा बरकत करे, ना ही कुछ चीज़ के कमी रहे, बस यही आशा करथो संगवारी, यही आशीर्वाद मांगथो आप मन बर तको और मोर बर तको संगवारी। तो संगवारी मोर साथ आप मन हमेशा जुड़े रहो, ताकि मैं आगे अउ अच्छा-अच्छा ब्लॉग में मैं बना सकों और आप मन ला दिखा सकों संगवारी हो। तो ये जो वीडियो हो आप मन बर है, एंटरटेनमेंट करे बर हरे संगवारी हो, और कहीं नहीं है संगवारी हो। तो संगवारी हो, मोर वीडियो आप मन ला कैसे लगथे, कमेंट करो, सब्सक्राइब करो, शेयर करो संगवारी हो। और नवा हो तो आप मन जरूर से सब्सक्राइब करे करो संगवारी हो, और मोर से जुड़े रहो, ताकि मैं आगे मैं हा ब्लॉग में और अच्छा दिखा सकूँ। संगवारी हो, प्लीज आप मन से यही आशा करथों कि कमेंट जरूर करे करो, कैसे बनत हे मोर वीडियो हा, कैसे है मोर ब्लॉग, कैसे है मोर शॉर्ट वीडियो, कैसे है। और आगे तो आप मन मोर शॉर्ट वीडियो देखथो, मिनी ब्लॉग ला तको देखथो, आप मन ला तो दिखाथों। हाँ, तो संगवारी हो, जो भी मोर ब्लॉग हेबे, वीडियो है, वो है फेसबुक में जाही और यूट्यूब में जाही संगवारी। इंस्टाग्राम में तो शॉर्ट वीडियो ही रहिथे, ज़्यादातर रील्स वगैरह रहिथे, तो वो रील्स वाले मतलब भी अपलोड करथों संगवारी हो। तो संगवारी हो, मैं ह छत्तीसगढ़ के रहवैया हूँ, कम से कम सपोर्ट करो संगवारी हो। और एक महिला होए के बावजूद मैं ह अच्छा से थोड़ा सा ब्लॉग बनात हूँ, अलवा जलवा जो भी हो, पसंद आही, कहीं जात हूँ, का करत हूँ, का है, ओकर साथ बहुत सारा जिम्मेदारी रहिथे संगवारी हो, तेला भी करे लगथे। तो संगवारी हो, आप मन मोर से जुड़े रहो, मया दुलार देते रहो और शेयर करो, सब्सक्राइब करो, कमेंट करो संगवारी हो, और माता रानी के कृपा आप मन पर बने रहे संगवारी हो, बस यही कहना चाहत हूँ। और अच्छा से माता रानी के पूजा अर्चना करो। फिर संगवारी हो, आगे आप मन ला मैं ब्लॉग में दिखा सकत हूँ कि कैसे पंचमी तिथि में का करे हूँ, ओकर बाद अष्टमी तिथि में का करे हूँ, नवमी तिथि में मैं का करे हूँ संगवारी हो। तो आप मन मोर से जुड़े रहो संगवारी हो, आगे आप मन ला मैं दिखाते रहूँ ब्लॉग में। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़।